સુરત મહાનગરપાલિકા દ્વારા સંચાલિત નગર પ્રાથમિક શિક્ષણ સમિતિની જૂની શાળાનું બાંધકામ કર્યા પછી બીજી શાળાનું ડેવલપમેન્ટ કરવામાં આવે તે માંગ સાથે આવેદનપત્ર આપવામાં આવ્યું છે સુરત મહાનગરપાલિકાની કચેરી આવેદનપત્ર આપવા પહોંચેલા કોંગ્રેસી આગેવાન નરુભાઈ શેખે જણાવ્યું હતું કે ઉમરવાડાની બસો અડસાઠ એકસો ત્રાણુંની શાળા વર્ષ બે હજાર વીસ દરમિયાન સુરત મહાનગરપાલિકાના તંત્ર દ્વારા રીડેવલપમેન્ટ કરવાની વાતે શાળાને ડિમોલિશન કરાઈ હતી તો ડિમોલિશન ન થયા અને ચાર મહિના જેટલો સમય વીતી ગયું છતાં પણ આજ દિન સુધી શાળામાં નવા ભવન નિર્માણ થયું જ નથી એક તરફ દેશમાં યશસ્વી વડાપ્રધાન નરેન્દ્રભાઈ મોદી દેશભરમાં સર્વ શિક્ષા અભિયાન અંતર્ગત ગુજરાતમાં શાળા પ્રવેશ કરાવી રહ્યા છે તો બીજી તરફ મરવાડાની બસો અડસાઠ તેમજ એકસો નંબરની શાળાનું નવું સ્ટ્રકચર પણ તૈયાર કરાતું નથી આજે શાળામાં ભણતા બાળકોના ભવિષ્ય અધરતાલ છે અને સુરત મનપાનું તંત્ર દ્વારા શાળા નંબર એકસો નેવું એકસો એકાણું એકસો બાણું એકસો ત્રાણુંને ડિમોલ્યુશન કરી રીડેવલપમેન્ટ કરવાની તૈયારીઓ કરાઈ રહી છે હાલ એકસો નેવું એકસો એકાણું એકસો બાણું અને એકસો ત્રાણું નંબરની શાળામાં આશરે બે હજાર જેટલા વિદ્યાર્થીઓ અભ્યાસ કરી રહ્યા છે જો પાલિકા તંત્ર પહેલાં ઉંમરવાળાની બસો અડસાઠ અને એકસો ત્રાણું નંબરની શાળાનું સ્ટ્રકચર બનાવી બાદમાં એકસો નેવું એકાણું બાણું અને ત્રાણું નંબરની શાળાનું ડિમોલિશન કરે તે માંગ કરાઈ હતી यहाँ उमरवाड़ा टेनाविल में हमारे बच्चे पढ़ते हैं छठी क्लास में कोई तीसरी क्लास में तो ये टूटने का बोल रहे है सर तो हमको मतलब मैं मीडिया से अपील है क्या ये मतलब मैं पहले दूसरी स्कूल तोड़े है वो तो हमको पहले वो स्कूल बना के तो हमारे बच्चे किधर जाएंगे स्कूल में पढ़ने के लिए आठवीं से लेके तो फिर यहाँ पे आगे स्कूल है ही नहीं कोई तो हमारे बच्चों को हमारे लिए भाड़ा नहीं है अब घर का खर्चा चला है क्या रिक्शा भाड़ा भरे हम लोग मांगनी है कि यहाँ पर बना, पहले वो बना वो स्कूल स्कूल पहले बना दो, फिर हमारी स्कूल तोड़ो फिर हमारे बच्चे किधर स्कूल का काम चालू है नहीं। अभी नहीं चालू है स्कूल का काम तो क्या चाहते हो कि वो जल्दी से जल्दी वो स्कूल बन जाए फिर हमारी स्कूल तोड़ना फिर आप लोग हमारे बच्चे आपको परेशानी है ना फिर बहुत क्योंकि हमारे बच्चे छोटे छोटे हैं अभी अपील करना साहिब से ये अपील हमारी कि हमको वो स्कूल जल्दी बना के दो फिर ये स्कूल तोड़ना मारे रजुआत में सर ऐसा है ना 2020 के समय से हमारी आगे बेटी गोलानी के आगे एक स्कूल है जो डेमोलेशन करने में आया हुआ है और उसको रिपेयरिंग करने के लिए मांग हमने की है कि हाल में सर इस वक्त वो स्कूल का अभी तक के ठेचर इस कुछ हुआ नहीं है बनने में मेरी एक ही मांग है कि उनको पहले बनाया जाए वो स्कूल को उसके बाद में ये स्कूल को डेवलप में लिया जाए क्योंकि यहाँ पे आश्रय 2000 बच्चे स्कूल में पढ़ते हैं वालियों का क्या कहना है वालियों कह रहे हैं कि हमारे बच्चे पढ़ेंगे कहाँ पर 2000 बच्चे हैं, अभी ये अगर टूट गई इसको रिन्यू करवाते कराते इनको कितना साल लग जाएगा पता नहीं अभी मेरी एक छोटी सी गुजारिश है कि वन सिक्स नाइन वन सिक्स नाइन वन नाइन थ्री जो स्कूल डेवलप करने के लिए रखा हुआ है तो मेरी गुजारिश है कि उसको पहले बनाया जाए स्ट्रेचर खड़ा किया जाए इसके बाद में इसको रीडेवलपमेंट में किया जाए आपने कहा का इसकी फरियाद की मैंने सेंटर जोन में भी जाके आया निम्बाइत जोन में भी जाके आया शिक्षण समिति के चेयरमैन साहब को भी रजुआत की है क्या आपको जवाब मिला हुआ अभी तो जवाब हाल में कुछ नहीं मिला है क्योंकि अभी मैंने हाल में दिया हो और मेरी एक उनसे गुजारिश है कि यहाँ पे जो बच्चे पढ़ते हैं वो एक शलम विस्तार के अंदर रहते हैं क्योंकि अभी महंगवाड़ी इतनी चल रही है के लोग घर चलाना भी भारी पड़ रहा है सब लोगों को तो मेरी गुजारिश है तो आप किस तरह से स्कूल का, का भाड़ा किस तरह से देंगे किस तरह से आएंगे छोटे, छोटे छोटे बच्चे हैं हम सूरत महानगर पालिका अनुदय हाल में अनेक विद्यार्थियों ने भविष्य पर प्रश्न कुर्सी प्रकाशवाड़ा